नमस्ते, अ'ऊं आं प्रज्ञा सलोत्रा ते तुस सारे दिक्खा रहे ओ सिद्धी लकीर। कोरोना वायरस उप्पर अपडेट लेइयै इक बारी परतियै तुं'दे सामने में हाजिर होई नी आं। तुसें सारें लोकें गी में दस्सी ओड़ां कि कठुआ च हून पॉजिटिव केसेस जेह्ड़े कोरोना वायरस दे, ओह् पंज होई चुके दे न। पैह्ले केस दी गल्ल करां तां पैह्ला जेह्ड़ा इक्को केस हा हाले तक कठुआ च, जेह्ड़ा कि रिकवर करी चुके दा हा। ओह्दे बाद जेह्ड़ा दूआ केस ही, उसी ऑलरेडी क्वारंटीन च रक्खे दा हा और किश दिन पैह्ले गै जिस बेल्लै ओह्दा टैस्ट कराया ते ओह्दा टैस्ट जेह्ड़ा ऐ ओह् पॉजिटिव आया। ओह्दे बाद में तुसेंगी दस्सां, ओह् बसोली दा हा। ते ओह्दे बाद जेह्ड़े अज्ज तिन्न पॉजिटिव आए न केस, उ'नेंगी एडमिनिस्ट्रेटिव क्वारंटीन च रक्खे दा हा और उत्थुआं गै उं'दे सैंपल ले न और उन तिन्नें दे सैंपल जेह्ड़े ले न, ओह्दी रिपोर्ट जेह्ड़ी ऐ ओह् पॉजिटिव आई ऐ। ते कठुआ च हून टोटल में जे गल्ल करां ते कठुआ च हून पंज जेह्ड़े न कोविड-19 दे पॉजिटिव केसेस जेह्ड़े न, ओह् टोटल फिगर जेह्ड़ी में दस्सां ते ओह् पंज होई चुके दे न। ते इक जेह्ड़ा ओह् रिकवर करी चुके दा ऐ ते बाकी जेह्ड़े चार न ओह् इस बेल्लै एक्टिव केसेस न कठुआ च। ते जम्मू डिवीजन दी जे में गल्ल करां ते जम्मू च कल तक एक्टिव केसेस जेह्ड़े हे ओह् 15 हे, त्रै अज्ज दे मलाइयै हून 18 होई गेदे न। ते में जम्मू कश्मीर दी पूरी गल्ल करां ते जम्मू च कल 15 हे, अज्ज त्रै मलाइयै 18 होई गेदे और कश्मीर च 454 हे कल तक एक्टिव केसेस। और पूरे जम्मू कश्मीर यूनियन टेरिटरी दी गल्ल करां ते जम्मू कश्मीर च हून एक्टिव केसेस जेह्ड़े न ओह् 472, यानी कि अज्ज दे त्रै मलाइयै 18 प्लस 454, यानी कि 472 एक्टिव केसेस जेह्ड़े न ओह् जम्मू कश्मीर च न। कठुआ च हाले तक इक्को केस हा, काफी देर दा जेह्ड़ा कि इक्को केस हा सामने आए दा एक्टिव केसेस, उ'न्नै रिकवर बड़ी जल्दी करी लेआ हा। पर हून ओह्दे बाद जेह्ड़ा केस आया हा ओह् बसोली तों आया हा। ते बसोली दा जेह्ड़ा केस हा उसी ऑलरेडी क्वारंटीन च रक्खे दा हा और किश दिन पैह्ले जिस बेल्लै ओह्दा सैंपल लेआ ते ओह् पॉजिटिव आया, ते ओह् हल्ले बी एक्टिव ऐ। ओह्दे बाद जेह्ड़े अज्ज त्रै सामने आए न, ओह् में तुसेंगी दस्सी ओड़ां कि उ'नें बी एडमिनिस्ट्रेटिव क्वारंटीन च रक्खे दा हा, पर जिस बेल्लै उं'दे सैंपल ले न, क्वारंटीन च रक्खे दे गै उ'नेंगी उं'दे सैंपल ले और सैंपल जेह्ड़े न उं'दी रिपोर्ट जेह्ड़ी ऐ ओह् पॉजिटिव आई ऐ। ते टोटल हून कठुआ डिस्ट्रिक्ट दी जे गल्ल करां ते कठुए च हून टोटल जेह्ड़े कोविड-19 दे केसेस ऐ ओह् पंज होई चुके दे न, जिं'दे बिच्चों इक ने रिकवर करी ओड़े दे न, ओह् बाह्र बाकी जेह्ड़े चार बचे दे न ओह् चारों दे चारों जेह्ड़े न एक्टिव ऐ। तुसेंगी में दस्सी ओड़ां कि हर बार में तुसेंगी एंड च उ'ऐ चीज समझानी होन्नी और मेरा फर्ज बी ऐ कि तुसेंगी समझाना कि अपने अपने घरें च बौह्वो। कि उधमपुर च तुसें दिक्खेआ कि कल बी में तुसेंगी दस्सेआ कि उधमपुर च बजार जेह्ड़ा ओह् अज्ज तो खु'ल्लना शुरू होई गेदा ऐ। ते थोह्ड़ी थोह्ड़ी मार्केट जेह्ड़ी ऐ, कुसै गी हफ्ते च 3 दिन ताईं दित्ते दा दकान खोलने दा टैम, कुसै गी 4 दिन ताईं दित्ते दा, और कुछ दकानां जेह्ड़ियां न ओह् पूरा पूरा हफ्ता बी खु'ल्लनी ऐ। एह् सारी चीजां जेह्ड़ियां न, एह् जम्मू च बी होई सकदियां न, कठुए च बी होई सकदियां न, पर जि'यां जि'यां केसेस जेह्ड़े न ओह् बधदे जा दे, इसी दिखदे होई सरकार ने जम्मू, कठुआ और बाकी जिलें च थोह्ड़ी रोक लाई दी ऐ। उधमपुर च कोई केस निं ऐ ही, ते तां उत्थै थोह्ड़ी रिलैक्सेशन जेह्ड़ी ओह् सरकार दी तरफों थ्होई ऐ। ते में इ'यो आखगी जे एह् रिलैक्सेशन तुसें अपने अपने लाकें च बी चांह्दे ओ, ते तुसें गी प्रिकाशंस जेह्ड़े न ओह् लैने पौने न, बरतने पौने न। तुसें गी इन सारी चीजें दा ध्यान रक्खना पौना ऐ कि कि'यां तुसें इक दूसरे कन्नै अपनी दूरी जेह्ड़ी ऐ ओह् बनाई रक्खो। फालतू घरूं बाह्र नेईं निकलो, में बार बार आखा नी आं। जेह्ड़े लोक घरूं कोई इक चीज लैन ताईं निकला दे ते दो दो जने बाइक उप्पर जां कारें च चार चार बंदे बैठियै कि चल इन्ने दिन दी कोई फराटी निं लाई दे ते चल फराटी लाई आन्ने आं, ओह् गलत चीज ऐ। ओह्दी बजह कन्नै पुलिस बी तुसेंगी रोकगी, पूछताछ करगी, फाइन बी करी सकदी, ते कन्नै गै तुं'दे लोकें ताईं जेह्ड़ी ऐ ओह् हानिकारक चीज ऐ। में इ'यो तुसेंगी बार बार सजैस्ट करा नी, मेरे कन्नै मेरे साथी बी जेह्ड़े हैन, बार बार तुसेंगी इ'यो आखा दे कि अपना बचाव तुं'दे अपने हत्थ च ऐ, अपने टब्बर दा बचाव तुं'दे अपने हत्थ च ऐ कि कि'यां तुसें अपने आप गी बी सेफ रखदे ओ, कि'यां तुसें अपने घर आह्लें गी बी सेफ रखदे ओ लगातार। और कोशिश करो कि सैनिटाइजर दा इस्तेमाल जेह्ड़ा ओह् घट्ट करो, डिटोल कन्नै जेह्ड़े आ अपने हत्थ जेह्ड़े ओह् साफ करो। बड़ी गै जरूरत पेई जंदी ऐ जे तुसें गी सैनिटाइजर दी, जे तुसें कुतै बाह्र ओ जां अग्गें पिच्छें कुतै साबन नेईं ऐ, डिटोल नेईं ऐ, ते फिर तुसें सैनिटाइजर दा इस्तेमाल जेह्ड़ा ओह् करो। बच्चें दा पूरा पूरा ध्यान रक्खो, की के एह् बमारी जेह्ड़ी ऐ, एह् अमीरी, गरीबी जां फिर उम्र दिक्खियै नेईं चमड़ा दी ऐ। एह् जिन्ना तुसें लापरवाही बरतगे, बच्चें गी बी खेढन ताईं कि चलो बच्चे घर न ते चलो आंढ गुआंढ च गै भेजी ओड़ो खेढन ताईं, बच्चें गी बी अपने अपने घरें च गै रक्खो, घरें च खलाओ उ'नेंगी जो जो उ'नें खेलना चांह्दे न, उ'नेंगी आंढ गुआंढ च बी ना गै भेजो ते खरा गै। कोल आह्लियां जेह्ड़ियां पार्कां न, उं'दे च बी ना गै भेजो ते खरा ऐ। बच्चें गी बी अपने उं'दे घर गै रक्खो ते आपें बी सेफ र'वो, ठीक ऐ, सुरक्षित र'वो। ते में इ'यो आखगी, परतियै तुसेंगी इक बारी जांदे जांदे दस्सी ओड़ां कि कठुआ च हून टोटल केस जेह्ड़े न, ओह् पंज होई चुके दे न, जेह्दे बिच्चों इक ने पैह्लें गै रिकवर करी ओड़ेआ हा। ओह्दे बाद दूआ जेह्ड़ा ऐ, ओह् काफी दिनें दा क्वारंटीन च गै हा, पर पिच्छें किश दिन पैह्लें ओह्दा जिस बेल्लै सैंपल लेआ, ते ओह् पाजिटिव आया। ते में तुसेंगी दस्सां कि ओह् हल्ले बी एक्टिव ऐ। ओह्दे अलावा जेह्ड़े न, ओह् त्रै अज्ज होर आए न, ओह् बी एडमिनिस्ट्रेटिव क्वारंटीन च हे। ते हून ओह् तीनों बी, जिस बेल्लै उं'दा सैंपल लेआ, ते ओह् तीनों बी पाजिटिव आए। यानी कि कठुए तों हून चार जेह्ड़े न, ओह् एक्टिव केसेस सामने आ रहे। इक उं'दे बिच्चों उ'नें रिकवर करी ओड़ेआ, टोटल पंज होई दे। और जम्मू डिवीजन दी गल्ल करां, ते जम्मू डिवीजन च कल तक 15 केसेस एक्टिव हे और अज्ज दे त्रै मलाइयै 18 होई दे। कश्मीर डिवीजन दी गल्ल करां, ते कश्मीर डिवीजन च 454 केसेस एक्टिव हे कल तक, ते 18 ते 454 मलाइयै हून जम्मू कश्मीर यूनियन टेरिटरी दी पूरी दी गल्ल करां, ते जम्मू कश्मीर च हून 472 एक्टिव केसेस जेह्ड़े न, ओह् हाले तक दिक्खने गी थ्होआ दे न। उम्मीद इ'यो ऐ कि रिकवरीज जेह्ड़ी ऐ, अज्ज बी ज़्यादा तो ज़्यादा लोकें दी होए, लेकिन रिकवरीज ताइयों होगी जे तुस लोक बी अपना ध्यान रखगे। नमां केस बी ताइयों निं आग जे तुस लोक अपनी पूरी पूरी प्रिकाशंस जेह्ड़ी ऐ, ओह् यूज़ करगे। परतियै हाज़र होगी कुसै ऐसे लाइव कन्नै, फिलहाल देओ इजाज़त।